पंजूं खबर पई त घणे नहीं है सवा तू तो 500 खीसे में विझी मजलिस पढ़ी हलियो में कहीं जी साह संभाल बिल थई तो कहिड़ी अस्पताल में दाखिल थिया ताजिया था निकरन टिड़ था निकरन अलाए का तू घोड़ा फसाए था चन जुल जना इमामन जो घोड़े जे नसुर है जण तो करबला में बीठो मुहर्रम चे हिनन दिहाड़न में जेका बेपर्दगी थे थी खुदा जो कसम सजे साल में कान थी मां मलंगन के चवा तो जेको कुछ कयो था इन जो को दलील कुरान में ॾियो त पोइ असां बि कयूं अब ठीक है ॻाल्हायो छो नथा ता खटोला हूंदा था क्यों का कुरान जी हिकड़ी आयत ॾेखारियो जंहिंमें लिखियल हुजे अलाह अचे त महरम में खटोला हूंदा कयो असां ॿुधा था तहां 10 ॾींहं खटोला हूंदा था कयो मां हिन कुरान ते वाइदो थो कयां जेकॾहिं हिकड़ी आयत को मलंग कुरान जी ॾेखारे मां सॼी ज़िंदगी खट सही न कंदुसि अब ठीक है अब ॾींदा नहीं ॻाल्हायो छो नथा ॻाल्हाईंदा था हलो चङो कुरान में कोन्हे का हिकड़ी हदीस ॾेखारियो जंहिंमें हुसैन जे नाने नबी चयो हुजे त महरम में खटोला हूंदा कयो असां वरी बि खटोला हूंदा कंदासीं चङो हदीस भी कोन थी मिले मलंगन खे मां अञा आसानी थो कयां हज़रत अली जो को हिकड़ो हुकुम ॾेखारियो अखियुनि ते रखंदासीं सुहिणे अली जो हुकुम खे क़बूल कंदासीं खटोला हूंदा कंदासीं अब ठीक है चङो हज़रत अली जो हुकुम भी ना है मलंगन वट शहीद करबला जो को फरमान ॾेखारे इमाम हुसैन सही चो जे त खटोला हूंदा कयो अल्लाह जो कसम खटोला हूंदा कंदासीं अब ठीक तो ॻाल्हाया चङो कुरान भी ना है तहां वट हदीस भी ना है तहां वट सोहणे नबी जो कौल भी कोन है सोहणे अली जो कौल भी कोन है शहीद करबला जो कौल भी कोन है तो मलंगन के चवां तो तहां वट 12 इमामन जो तसव्वुर आहे कहीं हिकड़े इमाम जो कौल ॾेखारियो 12 इमामन में को हिकड़ो इमाम चवे त खटोला महरम में ऊंधा कयो असां खटोला ऊंधा कंदासीं अल्लाह भी न चए नबी भी न चए अली भी न चए हसन साईं भी न चए हुसैन साईं भी न चए 12 इमाम भी न चवन त पोइ पुछो त आखिर कंहिंजे चवण ते था कयो आयो कहिड़े धड़ सां रसा छिनायूं था वञो मीरो खान जा मुसलमानो हिन ॻाल्हि खे चङी तरह समझो त दीन कंहिं मुल्ला जे मर्ज़ीअ जो नालो न आहे दीन कंहिं मौलवी जे मर्ज़ी जो नालो न आहे दीन कंहिं पीर ऐं फ़कीर जे मर्ज़ी जो नालो न आहे दीन कंहिं ज़ाकिर ऐं ज़वार जे मर्ज़ी जो नालो न आहे दीन अल्लाह अल्लाह जे रसूल जे हुक्मनि जो नालो यूं ॻाल्हियूं करणु चाहियां थो चवनि था महरम में खीर नथा पियो जेको खीर पीए थो हुनखे तारा फोटारे था ॾिसो अड़े वहाबियां जा